सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नया साल 2021 के सभे मगहिया भाई बहिन के बधाई। ढेर लोग तो अग्रिम बधाई भी एक दूसरा के दो चार रोज पहले ही से दे रहा है। 9 दिन से चल रहा बिहार में जूनियर डॉक्टर सभे के हड़ताल वार्ता के बाद खत्म हो गया। रोगी सभे लेलन चैन के सांस। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार से बेसी अमीर उनखर मंत्रिमंडल के दोसर मंत्री सभे हथन। मुख्यमंत्री के साथे मंत्री भी सार्वजनिक कैलन अपन संपत्ति के ब्यौरा। कोरोना के लड़ाई ले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नया मंत्र दिलन, दवाई के साथे कड़ाई जरूरी। कल से समूले देश में कोरोना टीकाकरण लेल ड्राई रन शुरू कर देवल जाए। बिहार में महिला पुलिस के संख्या देश भर में सबला बेसी है। नया साल में 10% महंगा हो जाए बिजली। अब दूसरों नेटवर्क पर जियो के कॉल मुफ्त में भेटाए। राजस्थान के झालावाड़ में कौआ में बर्ड फ्लू फैल गया है, जकरा चलते वहां धारा 144 लगा देवल गल है। बर्ड फ्लू से कैकन कौआ के मौत भी हो गया है। सीबीएसई 10वीं और 12वीं के परीक्षा 4 मई से शुरू होए और 15 जुलाई तक रिजल्ट निकाल देवल जाए। कोरोना संक्रमण के बीच समूले दुनिया में होयल नया साल के आगाज। मुकेश अंबानी के पाछे छोड़ के चीन के जुंग बनलन एशिया के सबला अमीर। पाकिस्तान के एगो मंदिर में तोड़ फोड़ के बाद 30 आदमी के गिरफ्तार कर लेवल गए। साथे साथे मंदिर के पुनर्निर्माण के आदेश भी दे देवल गए। साल के विदाई के लेके मगही साहित्य संगम स्वराजपुरी केंदुई सूरज मंदिर भी रमेश मिश्र मानव के घरे एगो मगही कवि गोष्ठी के आयोजन कैल गए, जेकरा में दर्जन भर से ऊपरे मगही के कवि भाग लेलन। हर घर में बिजली उपलब्ध करावे ले गया जी के जिलाधिकारी के भेटाए एक्सीलेंस अवार्ड। ब्रिटेन से लौटे वाला में गया जी के 18 लोग शामिल हैं। उ सभे के पहचान करल जाए थे, जांच भी जरूरी है। मयंक बड़बड़े बनलन मगध के आयुक्त त आदित्य बनलन गया जी के एसएसपी। और अब कुछ खेल के समाचार। वर्षांत पर मैगरा और डुमरिया के बीच क्रिकेट मैच के आयोजन करल गए, जेकरा में डुमरिया मैगरा के 8 विकेट से हरा दिला। कोरोना के चलते वर्ष 2020 में 47% खेल प्रतियोगिता के आयोजन न करल गए। भारतीय महिला क्रिकेट टीम के ऑस्ट्रेलियाई दौरा स्थगित कर देवल गए। ऑस्ट्रेलिया के साथे तीसरका टेस्ट न खेल पोतन उमेश यादव, उनकर जगह पर शार्दुल ठाकुर के जगह भेटा सका है। विराट और स्मिथ के पाछे छोड़े न्यूजीलैंड के विलियम्स टेस्ट रैंकिंग में नंबर 1 बन गया। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि ठंड बढ़ सका है, तापमान 3 डिग्री तक नीचे गिर सका है। 7 दिन तक मैदानी इलाका में बर्फबारी और वर्षा के भी खबर है। ठंड से बचथिन, साथे साथे कोरोना से बचथिन। कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे आयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। चली चली अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।